मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रधानमंत्री मोदी ल लिखिस चिट्ठी। खाद्य विभाग भारत सरकार द्वारा 12 नवंबर 2021 के जारी प्लान के अनुसार नवा जूट बारदाना के समय अनुसार आपूर्ति के व्यवस्था सुनिश्चित करे के करिस अनुरोध। कैबिनेट द्वारा पेट्रोल डीजल के रेट म कमी करे जाए ल नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक कहिस, खोदा पहाड़ निकली चुहिया। सरकार ऊपर वार करत हुए कहिस, जनता के अपेक्षा म फिरिस पानी। पीसीसी चीफ मोहन मरकाम आरएसएस प्रमुख मोहन भागवत के मदकूद्वीप दौरा ल लेके तीखा पलटवार करत कहिस, आरएसएस लोगन के सामाजिक वातावरण बिगाड़े के करथे काम। जब जब चुनाव आथे, वो राज्य म मोहन भागवत के होथे दौरा। स्कूल खोले जाए के निर्णय के बाद अब बोर्ड परीक्षा के तैयारी म जुटिस माध्यमिक शिक्षा मंडल। मार्च के पहली सप्ताह ले शुरू हो सकत हे परीक्षा। ऑफलाइन मोड म बोर्ड परीक्षा कराए जाए के होवत हे तैयारी। प्रदेश म हवाई यात्रा करइया मन बर आइस बड़का खबर। हवाई यात्रा करे बर अब कोरोना रिपोर्ट के बाध्यता होइस खत्म। दूनों डोज लगवा चुके यात्री मन ल अब नइ कराना होही आरटीपीसीआर टेस्ट। घना कोहरा के कारण विजिबिलिटी कम होए ले रायपुर माना एयरपोर्ट म बिहनिया 9 बजे तक विमान के आवाजाही रहिस ठप, जेकर वजह ले मुंबई, बेंगलुरु अउ दिल्ली अवइया जवइया कई विमान होइस प्रभावित। राजधानी के वीआईपी रोड म बाढ़त ट्रैफिक के मद्देनजर ऑफिसर मन रेस्टोरेंट, होटल अउ मैरिज हॉल के संचालक मन के बैठक लेके एक नवा फरमान करिस जारी। वीआईपी रोड म बारात निकाले म होही एफआईआर। मैरिज फंक्शन ले 3 दिन पहिली देना होही खबर। मुख्यमंत्री बघेल अपन निवास कार्यालय ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए आयोजित कार्यक्रम म राजनांदगांव के चिटफंड कंपनी के निवेशक मन ल 2 करोड़ 46 लाख के राशि करिस वापिस। जशपुर के नारायणपुर थाना इलाका म जोगबहला चौक कना दू बाइक म होइस जबरदस्त भिड़ंत। एक के घटनास्थल म ही होइस मौत, जबकि दूसर बाइक सवार ल गंभीर हालत म अस्पताल म कराए गइस भर्ती।